जय भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागण के हमनी के आप लोग के भाई बेटा दोस्त तिवारी ब्रदर्स यानी हम जीजी तिवारी जी हम अंकित तिवारी सब भोजपुरी श्रोतागण के प्रणाम करते हैं जा का हलवासा बा कि आप लोग बहुत बढ़िया होखम जा, स्वस्थ होखम जा, सुरक्षित होखम जा और सावधान होखम जा कोरोना से। तो आप लोग के बीच में एक बार फिर से लेके हाजिर बन जा आप लोग के अपन भाषा में देसी भोजपुरी रिएक्शन चिंटू पांडे के प्रेम गीत 2 फिल्म के ट्रेलर आ चुकल बा वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी डिमांड बहुत लोग करत और ई जोन रिएक्शन आइल बा भैया लोग के डिमांड पे आप लोग के डिमांड पे बा काफी ज्यादा भैया लोग बहुत दिन से डिमांड करत रहे। जब से हम कमेंट में पढ़त रहे हमरो माइंड में रहे कि जब आप लोग कमेंट पढ़ लेबे तो हमारा माइंड में आ जाला कि चीज पे करे के बा, भले थोड़ा लेट हो जाला, एक दिन एक हफ्ता एक महीना भी शायद लग जाए, लेकिन जरूर एक दिन करम। तो आप लोग के बीच में लेके हाजिर बने रिएक्शन प्रेम गीत के एकरा बारे में रिएक्शन डायरेक्ट रिएक्शन ही कर जाओ काय में पढ़े लगे खाली डायरेक्टर के नाम ले लेते नहीं कि डायरेक्टर साहब के बारे का फिल्म में कुछ ऐसी चीज देखे के मिली उससे पता चलेगा क्या बा। प्रेम गीत अगर पहल का फिल्म रहे ओकरो पर रिएक्शन कर देले मैंने नहीं देखले तो जरूर देखम जाटे पता चलो डायरेक्टर के नाम केना दिहल गेल बा, लिरिक्स लिखल बाटे, म्यूजिक लिखल बा। बताइए मैं डायरेक्टर के नाम नहीं है का गाना है क्या ये? स्टार कास्ट डीओपी हरी प्रोड्यूस लिखा, प्रोड्यूसर डायरेक्ट सोनू खत्री। अच्छा सोनू खत्री प्रोड्यूसर ही बारे और अच्छा डायरेक्टर दोनों पहले हमने के शुरू वाला लाइन में पढ़त रही जा तो खाली लोग डायरेक्टर प्रोड्यूसर और डायरेक्टर दोनों बाद में लिखल बाटे सोनू खत्री जी। हाँ नाम तो पढ़ ले रही हूँ देखे के मिला। तो चलिए रिएक्शन शुरू कर ओकरा पहले भाई आपके तने रिक्वेस्ट कर लेबा नीचे डिस्क्रिप्शन में हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी ऑफिशियल के लिंक बा, सब्सक्राइब करम जा, कोई हमारा ऑडियो वीडियो के भी लिंक बाटे ओकरा क्लिक करके हमारा गाना के शेयर करम जा, प्यार आशीर्वाद देम जा जैसे सब कलाकार के देबे नहीं जा। चलिए रिएक्शन शुरू करिए। इश्क उनसे ही बेइंतहा होती है वाह जिनको किस्मत में खुदा लिखना भूल जाते हैं। सही बात प्रेम गीत ओहो प्रेम हमने के दोस्ती हो गई फिर प्यार हो जाए और सब लोग चिंटू पांडे जी शादी खातिर हमार घर वाला ना मानी है और हम यहाँ ऐसे कूद के मर जाए। प्रेम अपन दोस्त के हाथ और साथ कबो ना छोड़ेला। हमरा से शादी करला ना गीत, हमरा माई के बहू बन जाना गीत। दुश्मन के घर का चूल्हा कितना स्टैंडर्ड बदल चुका है भोजपुरी फिल्म में। वाह भाई रे गजब। ये बात माने एक बारी चिंटू पांडे ने एक्शन के भोजपुरी इंडस्ट्री में नाम है। साल के गीत के आपसे कई ज्यादा प्यार करेंगे। बस क्वालिटी कितना स्टैंडर्ड टाइप के लग रहा है। वाह इश्क को ज्यादा नेचर वाला लोकेशन देखा जहर होगा। कह दो, पूरी लागत है ये। लग गई दिल से तो कम वक्त जान लेती है। सही बात। तोर बेटा कलंक के कारिक बा जे अपने साथे साथे हमारी बेटी के भी कलंकित कर दी। इनके वाला डायलॉग चिंटू पांडे की हिट बात नहीं तो हर एक बूंद आंसू के बदले और ये हम ओके पूरी दुनिया कुर्बान कर दें। ये ओके सन के बेटा लड़की का चीज भी हो। सही पहला प्यार माई ही हो। ये डायलॉग सबके दिल पे राज कर रहा है। अपना ये छुट्टी जो रिएक्शन है साउथ के दम टक्कर किसमें जो शमा इश्क की बुझा दे, मेरा जुनून उसे जीते जी जला देगा। शानदार चिंटू भी नीलकमल सिंह जी का आवाज बा काहे बन गिलू बहुत सुंदर बाटे। ट्रेलर में कुछ खास जबरदस्त आपके दिखावल नहीं खे गई, सिर्फ सस्पेंस क्रिएट कल गई बा। ए ट्रेलर के माध्यम से सस्पेंस की खड़ा हो रहल बा आखिर का भइल बा। बिल्कुल एक तरफ इतना प्यार करल बड़े, एक तरफ लड़की के वादा भी कइले बाड़े कि साथ ना छोड़म हम ना डायलॉग एगो माई के एक तरफ माई के भी इज्जत के सवाल आ गेल बा, डायलॉग मार रहल बड़े
शुरुआत में क्या बात, कम वक्त इश्क भी उसी से होता है जिसे खुदा किस्मत में लिखना भूल जाता है। इतना बेइंतहा इश्क होता। तो इस सबसे ज्यादा फिल्म जौन बाटे लव स्टोरी, जौन में सैड लव स्टोरी कहल जाए, वो बाटे देखे कि बहुत मतलब, और एक लाइन भी बड़ा जबरदस्त लाग रहा बाटे, दिल के छू रहा बाटे और एकदम सत्य पे आधारित बाटे, बहुत शानदार लगला। और स्टैंडर्ड अब तक जितना चिंटू पांडे का हम पहिल का एक्शन तो अभी उतना ना में देखे मिलल, छोटा मोटा देखे के, लेकिन प्रेम गीत के पहिल का जो पार्ट रहे, प्रेम गीत के पहिल का पार्ट रहे, वो में रिएक्शन बहुत जबरदस्त रहे। उस समय को रिएक्शन में कलर रही कैसन एक्शन, ऐसा एक्शन पूरे भोजपुरी इंडस्ट्री के कोनो फिल्म में ना देखे के मिला। बहुत हाई लेवल के एक्शन में बाटे प्रेम गीत में, ट्रेलर में देखे के जो मिलर है, एहू में भी जबरदस्त में स्टैंडर्ड बहुत कुछ देखे के मिलल बा। बिल्कुल जौन का पहनावट कपड़ा के बाटे हाई स्टैंडर्ड टाइप के बाटे, बैकग्राउंड के देखल जाओ भी घर और जौन देखावल जा रहल बा, बैकग्राउंड जो देखावल गइल बाटे सब नेचर से रिलेटेड बाटे, नेचर से, हाँ, पहाड़, नदी, तालाब, झील, जोन जैसे वो प्रेम की चीज ना दिखावल जाला कि हां मतलब वही चीज फील करावल जाला, फील करावल जाला, वो चीज के मतलब फील हो जाला, फिल्म अपना रे खींच रहल बा, ऐसे बुझा रहल बा, डुबा रहल बा। ए फिल्म को समझेगा कि गहराई में जाएगा पड़ी, और ये फिल्म के राज है ट्रेलर से ना खुल पाई, फिल्म देखला पे पता चली कि फिल्म में कितना दम बा, कितना कमाल के बिया। लेकिन हाँ, फिल्म कमाल के बिया, आपके सोचे पे मजबूर कर दी, आपके डुबा दिया। इतना देखला से लागला कि फिल्म हवा में नहीं है, गहराई में बिया। ये फिल्म में गहराई बा और गहराई सब, हाँ बिल्कुल बने चाहिए। और युवा दिल के बहुत ज्यादा ही पसंद आई, बहुत जबरदस्त बाटे। तो कैसन आप लोग रिएक्शन लागल नीचे कमेंट सेक्शन बताई जा। प्रभु ज्यादा से ज्यादा लाइक करी जा। प्रभु है हम स्टार कितना देना चाहते हैं? स्टार इसको 5 में से 5 स्टार। भोजपुरी फिल्म ऐसे ही बनना चाहिए, जो मतलब दर्शक आज हम साउथ इंडियन जो फिल्म देख रहे हैं, क्यों देख रहे हैं? क्योंकि वहाँ अच्छा रिएक्शन देखने को मिलता है, बैकग्राउंड देखने को मिलता है, तो जो क्वालिटी फिल्म क्या होता है, फिल्म देखिए भैया काल्पनिक चीज है, काल्पनिक जौन में हर एक इंसान, एक आम इंसान भी ड्रीम देखेला, हम कार पे घूमती, हम हई करती, तो फिल्म में देखे के मिलेला। फिल्म के हीरो जैसन हर एक इंसान अपना के सोचला हम हीरोनियन काम करी, अच्छा काम करी। तो फिल्म के अर्थे हक ओकर में जितना ज्यादा कल्पना देखावल जाओ, जितना ज्यादा अच्छाई देखावल जाओ, मतलब जौन से लोग प्रभावित होके इफेक्टिव होके, तो ई चीज फिल्म में देखावल गेल बा। सच में ई बात जौन कहले है काफी जबरदस्त बा। ऐसन कुल भोजपुरी में फिल्म बनी तो जे आज भोजपुरिया दर्शक जौन साउथ फिल्म, बॉलीवुड फिल्म, हॉलीवुड देख रहल बाड़े, उनको के भी आज भोजपुरी ऐसन के कुल भोजपुरी फिल्म उनको लोग के इंटरटेन कर सकता, और ऐसन दर्शक के भोजपुरी के तरफ खींचल जा सकता ऐसन के फिल्म के माध्यम से। ऐसे 5 में से 5 स्टार मास्टर जी दे हमारे तरफ से है। आप लोगों को कितना, अगर गलती स्टार दिया तो हम बताइए आप लोग के। तब बहुत जबरदस्त आप लोग रिएक्शन और क्या नाम नीचे कमेंट सेक्शन में बताइए, लाइक शेयर कमेंट कर जाए और सपोर्ट कर जाए। जय भोजपुरी एकता बना के रखिए।